जय सेवालाल। आज सेन तमेन गोर बंजारा टीवी JSR9 Jagdamba सेवालालेर वडीती तमेन आज महा मोटो खबर छ क आज लिंबाजी महाराज कैलाश टेकड़ी आज वत महा भंडार, महाभोग भंडार कार्यक्रम कररो छ। ओ भंडारेन से भक्तुलु जो मार छ कोर गोर से आवणु केताणी सेन हात जोडन ई संदेश कळायम आई छ। भा जो जो छ मार भक्तुलु कती वे सेन खबर कळाव, म कतराक एकलो वेन कळाव केताणी सेन हमेन इंटिमेशन दिनो छ। आज हम भी तमेन सेन हात जोडन एक विनंती कररे छा, वो कार्यक्रमेन विजयवंत करनु केताणी सेन हात जोडन नम्र विनंती छ क से वो प्रोग्रामेन उपस्थित वेवणु। जय सेवालाल, जय सेवा। भंडारे बारे। भंडारे बारे कुठे? हा। भंडारो डिसेंबरेती 5 तारीखेती 9 तारीख भंडारो। जो भी लोग आपण बाल गोपाल से भळन आवणो, ओतेर सेवा करणो, जो भी जेन सेवा दकाव, वो सेवा करणो। कर रामराव महाराजेर बोलेर ऊपर आपणी भंडारो कररे छा। शिव भगवानेर बोलेर पर भंडारो कररे छा। भंडारो काई एक दी मनक्यारो छे। भंडारो हजारों लोकूर छे। तो ओन आपण हजारों भळताणी करिया, तो भंडारेन सेन आपणेन ओरो फळ मळी, ओरो आपणेन पुण्य मळी। तर मारी एक इच्छा छे, तम से आवणो, बाल गोपाल, नाने मोटे, गामेती गाम से आवणो, ओते दर्शन। उम्मडी आदिलाबाद जिल्ला पूरा आवणो। हा। ये बोथ तालुका, जिल्हा आदिलाबादेरलो, ये से भळन, मंडले मंडलेती भी लोक से आवणो जावणो। अब चार जिल्ला, आदिलाबाद అయితే ఉమ్మడి జిల్లా हुआ కాబట్టి अब चारी जिल्ला वाळ भी। हाँ, चारी जिल्ला। एमा जो भी गोर गोर विये, जेर भक्ति विये, भाव विये, वो से आवणो, ओतेर सहकार करणो, कर मारी एक विनंती। बस।